एंजल गोमती बोलत हस का हो? मैं ही तो आंव गा एंजल गोमती बोल। 2 साल हो गए हमन ला इंस्टाग्राम में गोठियात, अउ ते आज जाके मोला नंबर दे हस। हाँ, वो का हे, पहिली मोर मम्मी ये फोन ला धरत रहिस। अरे बहुत हो गए फोन में बात, मैं आत हंव तोर घर, ए दरी आमने सामने बात करबो। ये दादा, ते मत आ, मोर भाई मन मार डरही। अरे तोर भाई मन के ऐसी के तैसी, मैं कोई नहीं डरांव, मैं आत हंव। वैसे तोर भाई मन के काय नाम हे? एक झन के अजगर मंडल हे, एक झन के डोमी। अउ तुंहर गांव के नाम? नागलोक। व्हाट्सएप में मोर भाई मन के फोटो भेजत हंव, ओकर मन से बच के रहिबे। अरे नेटवर्क डाउनलोड भी नहीं होवत हे। अरे छोड़, हटा। ये अजगर मंडल के घर ला कति खोजंव? अजगर तो अजगर, यहाँ साला पिटपिटियो नहीं दिखत हे। मोला पूछता हूँ ढोड़िया टाइप के मुंह वाले। अरे ओ। अरे ऊंट सकल के, सुनाई नहीं दे का बे, भैरा हस का? इतना टाइम ले चिल्लात हस साले। कोंदा अस का रे? साले अतका बड़ बड़ बाढ़ गे हस, जब आदमी कुछ पूछत हे त बताना चाही। का गुर्री गुर्री तक मारहां साला हो। अरे रुक, रुक, रुक। का काम हे बोल? अजगर मंडल के घर ला जानत हस? ये सारा हमरे घर के पता ल पूछत। का खुसुर फुसुर करत हस बे, बता ना। रुक, रुक, रुक। अबे जानत हस कि नहीं, बता बे। हमू मन ला लेग, हमू मन उही पारा के हरन, चल तोला पता बता देथन। नहीं, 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 पता बता, मैं चल दहां, साला तीन आदमी नहीं बना मोर, हे मैं तेल पी दिही। अरे चल ना, चल ना, चल ना, चल, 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 चल। चल, चल, चल। कति जाना है बे? आगे से राइट। वैसे अजगर मंडल कर का काम हे तोला? इतना प्यार से पूछत हस त बतात हंव। अजगर मंडल के बहिनी हे ना, मोर सेटिंग हे यार। इंस्टाग्राम में पटाए रहे हंव ओला। पहली बार जात हंव मिले बर, अब ओकर घर ला जानंव नहीं। अब तुमन बहुत अच्छा भला आदमी हो, मोला लेगत हो। मोला मना करत रहे, मत आ, मोर भाई मन डेंजर हे, मार दिही कहिके। मैं का कम खतरनाक हंव, मैं बहुत बेकार आदमी हंव। वइसना वइसना अजगर मंडल ला ना, गिव डेरी हाथ में पीस देत हंव। चल, तुमन ला देरी होत होही। हे, कैसे रोक दे जी? अरे, मोला सुसु लागत हे, तुमन रुका, मैं आत हंव। अरे, हमर बहिनी के बारे में आन तान बोलत हव, मोर जी खोल के मार दंव, तइसे लागत हे। रुक, रुक, छोटे, घर जान दे, फिर बताहां एला। एक काम करथंव, फोन लगा लेथंव। हेलो। हेलो। हाँ बेबी, आ गे वो तुंहर गाँव वो। व्हाट्सएप में मोर भाई मन के फोटो भेजे रहेंव, तेला देखे हस? अरे, मोर नेट ह नी चलत रहिस वो, तेकर सेती डाउनलोड नी होय, ते देखे नी हंव। वैसे भी मैं डरात थोड़े हंव उमन ला। तुंहर गाँव के दू झन भला आदमी मन मोर संगवारी बन गे। अब तो कुछ नी उखाड़ सके तोर भाई मन। बहुत टाइम हो गया, सारा आय नहीं भैया। देख ले फोटो ला, ओकर मन ले बच के रहिबे। भागत थोड़े मोबाइल ह, ले देखत। अरे साला, तो यही मारे, कैसे करे दादा? उसना अजगर मंडल ला ना, गिव डेरी हाथ में पीस देथंव। तो मोला छोड़े नहीं। एक काम करथंव, भाग जाथंव इही कोती ले। चल ना रे, कतेक टाइम ले मुतबे? चल, चल। वो ठुनकी धर ले रे भैया, तबीयत खराब हे ना, तेकर वजह से टाइम हे। कइसे गिर गे जी? रोड म ब्रेकर आके रहिस ना, तेकर सेती उदक के गिर गेंव। रोड तो पूरा प्लेन हे, ब्रेकर उरेकर नहीं हे। तबीयत खराब हे ना भैया, तो चक्कर वक्कर आगे त गिर गेंव यार। चल। यही घर हरे। हाँ, ठीक है भैया, मोला थोड़ा काम आ गे, मैं आन दिन आहां, चल जात हूँ। अरे, चल ना। अरे, मैं बोलत हूँ भैया, एकदम अर्जेंट काम आ गे। चल, चल, चल। कहाँ गए रे? तै कोन हरस भाई हो, मोला एती काबर लास यार? मैं भाई वाई नो हंव, मैं हे ताम एंजल गोमती। नहीं, नहीं, तै नहीं हो सकत, वो तो बहुत खूबसूरत है वो तो। गोईमान से गा, मैं ही तांव गा एंजल गोमती गा। अरे नहीं, बिल्कुल नहीं हो सकत तै एंजल गोमती, वो तो काजल श्रीवास कस दिखथे। अउ तै? तै साले ताड़का कस दिखथस, हट। मोर बात के यकीन कर ना गा, मैं ही तोल मैसेज करे हंव, मैं ही तोल बुलाए हंव। धोखा, धोखा करत हे। साले टूरा होके मोला टूरी बन के मैसेज करे यार। दू चार दिन हो गे मैसेज आज नहीं बनवाए हंव, बाढ़ गे हे तेकर सेती ताय। लेकिन इंस्टाग्राम म त हीरोइन कस दिखत रहे वो। फिल्टर करके फोटो खींचथंव ना, त मैं हीरोइन कस दिखथंव। ओ सब चीज ला छोड़ के, बिक्कट दिन ले तोर इंतजार करे हंव, चल मोल भगा के लेग जा। चल, चल, चल। मुझे छोड़ कर मत जा, मेरे को ले चलो दीपक, भगा के ले चलो दीपक। मैं हरंव अजगर मंडल, बोल का काम रिहिस तोला? गलत सुने भैया, अजगर मंडल नहीं गा, मोला जूड़ा महामंडल के घर में जाना है। जूड़ा महामंडल नाम के कोई नहीं हमर गांव में। वैसे ते का बोलत रहे, मोर बहिनी कर प्यार करथंव कहिके? अरे नहीं गा, तोर बहिनी मेर कोई प्यार व्यार नहीं करंव मैं, हाँ। कोन प्यार करही? का बोले बे? मतलब उतना खूबसूरत है तोर बहिनी, हाँ। मैं ओकर लायक नहीं हंव गा। वो तो है, बाकी मोला कोई एतराज नहीं तुंहर प्यार के। लेकिन मोला तो एतराज है। के एतराज? बता ना गा, मैं ओकर लायक नहीं हंव। अच्छा ठीक है, चल ओकर कर नी करत हस त मोर एक झन अउ बहिनी है, ओकरो बर लड़का खोजत हंव। अब ते अतना जिद करत हस ना, तो मैं कोशिश करहां अपन पुराना प्यार ला भुला के अउ तोर दूसरा बहिनी कर घर बसाए के। कहाँ तोर बहिनी? बला, बला, बला। ए भागा, आवो तो लड़का देखइया आहे। डेंजर है। अरे बैठ ना छोटे, बैठ। मैं लड़का से अकेले में बात करना चाहता हूँ। हाँ, हाँ, ले ठीक है, ले जाओ।